विराट कोहली के अब खेले के पड़ी रणजी मैच। दिल्ली के रणजी टीम में चुन लिहल गईल बा। अब विस्तार से सुनल जाई कहानी पांडे जी और तिवारी जी की जुबानी। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। हाँ तो पांडे जी सुननी है विराट कोहली रणजी के टीम में चुन लिहल गईल बा। हाँ तिवारी जी, ई खबर तो फैल गईल बा, बाकी वो खेलिहन कि न ए पर कुछ साफ नहीं खे। ई बात तो सही बा। लोग कहत बा कि उ बस टीम में नाम खातिर बा, खेलल न खेलल बाद में तय होई। ई तो सच बात बा। विराट चाहे खेलिहन चाहे न खेले, वो एगो प्रेरणा तो जरूर में होई टीम खातिर। पांडे जी लेकिन बीसीसीआई के नयका नियम के अनुसार तो इनकरा के खेलेला पड़ी। सही कहत बानी। अब देखल जाओ कि वो खेलत बारन कि न, कि बस नाम भर बा ई बीसीसीआई के नियम। सही कहत बानी पांडे जी। अब हमनी के तो बस मैच के इंतजार बा। बिल्कुल तिवारी जी, बाकी विराट अगर मैच खेल जाई तो मैदान पर फैंस के भीड़ ऐसे ही लग जाई। बिल्कुल सही कहत बानी पांडे जी। आ रणजी ट्रॉफी के मजा भी दुगना हो जाई। तिवारी जी ई तो पक्का बा। वो जहाँ जालन लोग तो उनका खेल देखे खातिर जान लगा देलन। बिल्कुल सही बात बा पांडे जी। आ दिल्ली रणजी टीम के कप्तान आयुष बडोनी बनल बारन। ई जवान लड़का के खूब तारीफ हो रहल बा। इनकर कप्तानी में विराट कोहली जैसन खिलाड़ी खेलिहन तो इनकरा के लेल बहुत बड़ बात होई। सही कहानी है तिवारी जी। आयुष बडोनी तो बहुत दमदार प्लेयर बा। बाकी विराट और पंत जैसन सीनियर खिलाड़ी टीम में होखे तो बाकी खिलाड़ियों के हौसला बढ़ जाला। अब तो बस फैंस के इंतजार रही। आप लोगन का सोचेली अपन राय कमेंट में बताई। आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।